जोड़ा जोड़ा हंडा मंगनी लड़की के पापा से, दुल्हन के भैया से अगुआना ले आवे दिहले कावाना दिमाग से, अगुआना ले आवे दिहले कावाना दिमाग से। जोड़ा जोड़ा बर्तन मंगनी दुल्हन के पापा से, दुल्हन के भैया से अगुआना ले आवे दिहले कावाना दिमाग से, अगुआना ले आवे दिहले कावाना दिमाग से। मारल चाहिए अगुआ घिसियावल चाहिए अगुआ, घिसियावल चाहिए अगुआ, बबूरी के कांट पर दौड़ावल चाहिए अगुआ, बबूरी के कांट पर दौड़ावल चाहिए अगुआ। अच्छा अच्छा कपड़ा मंगनी लड़की के पापा से, दुल्हन के भैया से अगुआना ले आवे दिहले कावाना दिमाग से, अगुआना ले आवे दिहले कावाना दिमाग से। भारी भारी गहना मंगनी लड़की के पापा से, लड़की के चाचा से, दुल्हन के भैया से अगुआना ले आवे दिहले कावाना दिमाग से, अगुआना ले आवे दिहले कावाना दिमाग से। मारल जइहे अगुआ घिसियावल जइहे अगुआ, घिसियावल जइहे अगुआ, पुलिस हाथे जेल में बनवावल जइहे अगुआ, पुलिस हाथे जेल में बनवावल जइहे अगुआ। फ्रिज कूलर एसी मंगनी दुल्हन के पापा से, लड़की के भैया से अगुआना ले आवे दिहले कावाना दिमाग से, अगुआना ले आवे दिहले कावाना दिमाग से। मारल जइहे अगुआ घिसियावल जइहे अगुआ, घिसियावल जइहे अगुआ, नाली के पानी से नहवावल जइहे अगुआ, नाली के पानी से नहवावल जइहे अगुआ।